जय जगन्नाथ भाई मैंने यही वर्षर प्रथम धान चाष आज धान मिल चलती यही वर्षर प्रथम धान मिलिंग आज तिलकगुड़ा भेड़ागुड़ा मझी रास्तार जमी धान मिल चलती आमर भाई मैंने समस्ते एटी लगी पड़ती ये बाटे आमर मामा मन लगी पड़ले टुल्लू मामा बड़े बाबू मामा पीटिया धान जगवाया ये बाटे धान भरा आते ये बाटे आरिगोट मिलिंग चलती लगे ये लोग आरिगोट मिल चलती एटा धान काटा है ये बाटे बांधलाया तारी धान भरा मन ये बाटे एटा ओनारी आते सब इखाने मिल कर गाड़ी लगला आते बाटे धान मिलिंग चली ये बाटे खबर बार बार बाटे अल्लाह से ये बाटे हमारे साला आईसी आते कुतरी मारू जलसुराम साला एक आईसी আছে 12 বাজা ভালো বাজা মারব না এটা সাইড রে মারছি বাজা বেন্ড পার্টি টান সিলাইগুড়ার পার্টি টানে এবার চাল্লা আছে রাউগোট মিল পৌঁছে গেল ভাই দুইটা মিল চালিয়েছি পাহাড়ে সেটা মেসি পরিবেশন 7250 লাগিয়েছি ভিডিও চালছে ওইটি গোটে দুইটা মিল তুই পাহাড়ে মহিলা কোম্পানি দেখো দুইটা মিল গোটে পাখে মিলিং চালছি এটা গোটে ଆଉ ଏଇଟା ଗୋଟେ ଦୁଇଟା ମିଲ୍ ଚାଲିଛି ଆଉ ଆମର ଧାନ ମିଲିଂ ଫାଇନାଲି ହେଇଗଲା ଭାଇ ଏତିକିରେ ଖତମ ହେଇଗଲା ଏତିକି ଆମର ମିଲ୍ ସରିଗଲା ଆଉ ନାହିଁ ରସଗୋଲା ଘରକୁ चलती भाई धान मिलिंग चली स्टार्टिंग आरंभ होती है लाइक बोटला दूसरे चेक करी चली भाई धान मिलिंग चली साला आटे 2 लाख 2 लाख आटू एबार चाल्ला आटे धान मिलिंग रही भाई जय जगन्नाथ जदि वीडियो भल ना लाइक करो कमेंट करो शेयर करो सब्सक्राइब करवा निश्चय भूलबे ना जय जगन्नाथ भाई मैंने यही वर्षर प्रथम धान चाष आज धान मिल चलती यही वर्षर प्रथम धान मिलिंग आज तिलकगुड़ा भेड़ागुड़ा मझी रास्तार जमी धान मिल चलती आमर भाई मैंने समस्ते एटी लगी पड़ती ये बाटे आमर मामा मन लगी पड़ले टुल्लू मामा बड़े बाबू मामा पीटिया धान जगवाया ये बाटे धान भरा आते ये बाटे आरिगोट मिलिंग चलती लगे ये लोग आरिगोट मिल चलती एटा धान काटा है ये बाटे बांधलाया तारी धान भरा मन ये बाटे एटा ओनारी आते सब इखाने मिल कर गाड़ी लगला आते बाटे गाड़ी धान मिलिंग चली ये बाटे खबर बार बार ये बाटे
শালা আইসি আছে কুত্রি মারু জলসুরাম শালা এ আইসি আছে বারা বাঁধা হওয়া হলো বাজা মারবো না এটা সাইডে মারছি বাজা বেন্ড পারছি তার সিলাই করে পার্টি তাহলে এবার চাল্লা আছে চালছি ভাই ধান বিলিং চালিছি স্টার্টিং আরম্ভ হয়েছে হবে লাইক উঠলে দুপুরে চেক করি চালিছি ভাই ধান বিলিং চালিয়েছি আমার শালা আছে 2 লাখ 2 লাখ আছু এবার চাল্লা আছে ধান মিলিং রইলি ভাই জয় জগন্নাথ যদি ভিডিও ভাল লাগলে লাইক করো কমেন্ট করো শেয়ার করো সবসক্রাইব করবার আমার তো নিশ্চয় ভুলবে না তাহলে জয় জগন্নাথ রাউগড় মিল পৌঁছিগল ভাই 2টা মিল চালিয়েছি পাহাড়ে সেটা মেসি পরিবেশন 7250 লাগিয়েছি সেটি চালছে ওইটি ঘটে 2টা মিল ফ্রি পাহাড়ে মহিলা কোম্পানি রকম 2টা মিল গোটে পাহাড়ে মিলিং চালছি এটা গোটে ଆଉ ଏଇଟା ଗୋଟେ 2ଟା ମିଲ୍ ଚାଲିଛି ଆଉ ଆମର ଧାନ ମିଲିଂ ଫାଇନାଲି ହେଇଗଲା ଭାଇ ଏତିକିରେ ଖତମ ହେଇଗଲା ଏତିକି ଆମର ମିଲ୍ ସରିଗଲା ଆଉ ନାହିଁ ଘରକୁ